जय हो ब्रह्मदेव की और ब्रह्मदेव की सवारी हंस देव की सदा ही जय हो। प्यारे भक्तों, हंस में वो गुण होता है जो कि दूध का दूध और पानी का पानी कर देता है। जी हाँ, इसलिए इसे परम हंस भी कहा जाता है। आज हम आपके लिए हंस गायत्री लेकर आए हैं जो अत्यंत ही शुभ माना जाता है। ये मंत्र आपको यश, कीर्ति और संतोष एक साथ प्रदान करता है। भला ये कहीं पॉसिबल हुआ है कि जिसे यश और कीर्ति मिले उसके अंदर संतोष भी आए? देखा तो यही जाता है अमूमन कि जितनी यश और कीर्ति मिलती है, इंसान उतना अहंकारी बनता जाता है। तो यही खूबी है हंस गायत्री की कि आप सुलझे हुए रहते हैं। कितना ही यश आ जाए आपके पास, कितने ही पैसे, कितनी ही शोहरत आ जाए, तब भी संतोष का दान आपको अगर कोई प्रदान करता है, सहज रहने का दान आपको कोई प्रदान करता है, तो वो है हंस गायत्री। आइए श्रवण कीजिए। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे
महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्।
ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्।
ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि
तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे
महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ
परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ
परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः
प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात्। तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात्। तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात्। तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात्। तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात्। तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात्। तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात्। तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात्। तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात्। तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात्। तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात्। तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात्। तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात्। तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात्। तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात्। तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात्। तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात्। तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि
तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि
तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे
महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ परमहंसाय विद्महे महाहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात्। ॐ